ईंटा के ऊपर ईंटा सजी तो उ देवाल हो जाई, कि ईंटा के ऊपर ईंटा सजी तो उ देवाल हो जाई, आ लइका के ऊपर लइकी सुती तो उ बवाल हो जाई। गम के हम मारल बानी दिमाग में हमरा होश नइखे, कि गम के हम मारल बानी दिमाग में हमरा होश नइखे, आ जाए मनीष तू हमरा किस्मत में ना रहलै में तुहार कौनो दोष नइखे। कि दिल के मामला में दिल्ली या प्यार के मामला में परिवार आवेला, कि दिल के मामला में दिल्ली आ प्यार के मामला में परिवार आवेला। आ पावर के बात कहता रहे बेटा तो इजा सबसे पहले युवराज सुधीर के नाम आवेला। और क्या खाने की मन करती है मगर कांटों से डर लगता है, कि मछली खाने की मन करती है मगर कांटों से डर लगता है। आ प्यार करने के मन करती है ये राकेश मगर घरवाली से डर लगता है। कि शीत गिरने से क्या फायदा जबकि बरसाते ना हो, कि शीत गिरने से क्या फायदा जबकि बरसाते ना हो। प्यार करने से क्या फायदा ये गोलू जी जबकि मुलाकाते ना हो। दिन कैंसिल भइल साटा पिटाइल बस के, कि शादी के दिन कैंसिल भइल साटा पिटाइल बस के। आ जाए राकेश मुंड पर नइखा चढ़त काम बिगाड़ देता रह हंस के। कि पाकल आम टिकोरा ना होला, कि पाकल आम टिकोरा ना होला। जाए दीपक तू हमरा वीडियो के लाइक ना करब त निहोरा ना होला। कि निकल जाला आंसू जब बात ना होला, कि निकल जाला आंसू जब बात ना होला। टूट जाला दिल जब मुलाकात ना होला। आ जाए अभिषेक तोहरा के याद कई बिना सोच जाई ऐसन कोनो रात ना होला। और कि गम के हम मारल बानी दिमाग में हमरा होश नइखे, कि गम के हम मारल बानी दिमाग में हमरा होश नइखे। आ जाए मनीष तू हमरा किस्मत में ना रहलै में तुहार कौनो दोष नइखे। कि शादी के दिन कैंसिल भइल साटा पिटाइल बस के, कि शादी के दिन कैंसिल भइल साटा पिटाइल बस के। आ जाए राकेश तारा के कबो यादो ना करब सपनवा में भूल के। कि दिल लगी क्या होती है दिल लगा करते देखो, कि दिल लगी क्या होती है दिल लगा करते देखो। हंस के तो नहीं जरा मुस्कुरा करते देखो। अगर हो ना जाए हमारे चाहने वाली से प्यार, अगर हो ना जाए हमारे चाहने वाली से प्यार। अरे ये सुधीर जी जरा पास आकर तो देखो। कि दिल के मामला में दिल्ली या प्यार के मामला में परिवार आवेला, कि दिल के मामला में दिल्ली आ प्यार के मामला में परिवार आवेला। आ पावर के बात कहता रहे बेटा तो इजा सबसे पहले युवराज सुधीर के नाम आवेला। और क्या एक आपका है लड़की के ऊपर कैसे? कि ईंटा के ऊपर ईंटा सजी तो उ देवाल हो जाई, कि ईंटा के ऊपर ईंटा सजी तो उ देवाल हो जाई, आ लइका के ऊपर लइकी सुती तो उ बवाल हो जाई। बाकी ये तारा जी है जो काफी अच्छा इस तरह से शायरी बोलती है। एक और बोल के हम खत्म करेंगे। कि शादी के दिन कैंसिल भइल साटा पिटाइल बस के, कि शादी के दिन कैंसिल भइल साटा पिटाइल बस के। आ जाए राकेश तारा के कबो यादो ना करब सपनवा में भूल के। बाकी आप इस वीडियो के बारे में क्या सोचते हैं अपना राय दीजिएगा जरूर।